ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमी सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्यवशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री सिद्धिरूपायै नमः ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री योगिन्यै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री भद्रकाल्यै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्रीरमायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री भवान्यै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री भवप्रीतिदायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवते श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री भूतयुक्तायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री भवराधितायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री भवराधितायै नमः ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमो भगवती श्रीराजमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहरिणि सर्वं क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि अभिष्टमे सर्वजनं मे वसमानय स्वाहा
క్లీం ఐం శ్రీం హ్రీం ఐం. ఓం శ్రీ భూతసంపత్కరయాయై నమః. ఐం హ్రీం శ్రీం ఐం క్లీం సౌః. ఓం నమో భగవతి శ్రీరాజమాతంగీశ్వరి సర్వజనమనోహరిణి సర్వముఖరంజని క్లీం హ్రీం శ్రీం సర్వరాజవశంకరి సర్వస్త్రీపురుషవశంకరి సర్వదుష్టమృగవశంకరి సర్వసత్యవశంకరి సర్వలోకవశంకరి అవిష్టమే సర్వజనం మే వసమానే స్వాహా. సౌః క్లీం ఐం శ్రీం హ్రీం ఐం. ఓం శ్రీ ధనేశార్చితాయై నమః. ఐం హ్రీం శ్రీం ఐం క్లీం సౌః. ఓం నమో భగవతి శ్రీరాజమాతంగీశ్వరి సర్వజనమనోహరిణి సర్వముఖరంజని క్లీం హ్రీం శ్రీం సర్వరాజవశంకరి సర్వస్త్రీపురుషవశంకరి సర్వదుష్టమృగవశంకరి సర్వసత్వవశంకరి సర్వలోకవశంకరి అభిష్టమే సర్వజనం మే వసమానే స్వాహా. సౌః క్లీం ఐం శ్రీం హ్రీం ఐం. ఓం శ్రీ మహామత్తమాతంగ్యై నమః.